प्रभु बोली प्रशंसा करती किंतु प्रभु को कौन देले से खुशी हंती से अपेक्षा कर हालेलुया यार टिके अना पिलाने भोक होची ना कि सत भोक तो होची मु केवल अल्प उपदेश देवी मो वाक्य प्रचार करी ना जेहेतु मोर इच्छा थिले भी समय कहवाई दौना हेले परमेश्वर को कौन देले से खुशी हेबो आमे निजे जे खुशी हेलु नमस्कार पाइलु फुड़तुड़ा पाइलु समस्ते समस्ते युवा युवती ठारू शिशु पुत्र कन्या ठारू प्रभु दास माने सब आमे खुशी हेलु वर्तमान अपेक्षा करछंती कोन मार्क 10 अध्याय 14 पद रे लिखा जायछि गोटे विषय से देखा जायछि से एटा चाहि बसी छंती परमेश्वर कोन चाहि बसंती 14 पद टिके पढे हां बस बस जीशु विरक्त हेले मनुष्य मानकर विधि विधान सब बहुत किछि हेले मध्य किछि जाय आसे नाय ईश्वरकर वाक्य जते बेले कुहा जीव सेते बेले लोक विरक्त हे जानती एई सब विरक्त देखि परमेश्वर कहिले हां शिशु मानको हां मो निकट को आसीबा को दियो से मानको मना करो नै वर्तमान प्रभु अपेक्षा करि अछंती कोन बोली ए जो सुंदर सुंदर रूप नहीं करी ए सुंदर चेहरा नहीं करी ए सुंदर गठन नहीं कि पृथ्वी रे तांकर पुत्र कन्या माने सृष्टि होइछंती ए माने ध्वंस नष्ट हेई जीवे बोली परमेश्वर केबे इच्छा करंती नाही प्रभु सब बेले चाहंती एई लोक मान को समस्त को मो निकट को आसीबा पाई दियो मना करो नाही आज्ञा गुरुत्वपूर्ण विषय एहा अटे जे प्रभु सृष्टि करथिबा मनुष्य को तांको निकट को फेरस्त करिबा तांकर पाई व्यवहार करिबा तांकर पाई उपयोगी हेबा परमेश्वर चाहंती एहा परमेश्वरकर वाक्य अटे परमेश्वर इच्छा करंती प्रिय मंडली आमानकर परमेश्वर महान अटंती हेले एई युवा सम्मेलन रे प्रभु बेसी प्रेम करती युवा मानको एणुक युवा मानको एई भ्रष्ट नष्ट होथिबा जगत रे जे प्रकार की सुरक्षित हो पारिबे निजको सुरक्षा करिवे आउ निजर देश को निजर मंडली को निजर परिवार को सुरक्षा करिवे एथिपा ए युवा सम्मेलन को कोन करबा को पड़िबो ना तालीम देबा को पड़िबो आज हमर देश भारत रे अनेक पड़ोसी देश माने विदेशी देश माने अटैक करिया पय अछि माने देश को तांकर हत्यारे नेबा पाई अपेक्षा करी अछि सैनिक माने चारि पार्श्व जगी न थांते देशर असुविधा कौन है थांते तो से मान को देश को सुरक्षा करबा पाई आउ जौवन युवा मान को आउ से मान को तालीम देवार पड़ुछि शत्रु को अटैक करिवे आउ शत्रु ठारू देश को सुरक्षा करी से माने रक्षा करिवे एतिपाई आउ जवान मान को कौन करा जाउछि तालीम दिया जाउछि आज ये जवान लोक मान को एकत्रित करी निजर टंका पैसा खर्च करी एथिपाई तालीम देबा को पड़ुछि जे निजर मंडली निजे सुरक्षित हेबा पाई प्रिय मंडली आज आमानकर जीवन रे सुरक्षा हेबा पाई बाइबल रे लिखा जायछि प्रभु को निमंते तेणी करी पुत्र तिमोथी को पाउल लेखुछंती चिठी रे आमे अध्ययन करथिलु कोन बोली हे पुत्र तिमोथी कोन लिखा छी तुम्हारा जौवन अवस्था रे हां तुच्छ न करू तुम्हारा जौवन अवस्था सकाशे तुम्हारा रक्त मांस जेते बेले पूरी अछि आउ जेते बेले सुंदर दिशा जाउछ जेते बेले तुम्हारा बळ अछि सेते बेले केही तुमको तुच्छ न करू एई जौवन अवस्था रे कोन कले लोक माने पसंद करंती एई युवा समय रे कोन कले लोक माने खुशी होंती तिमोथी को पाउल चिठा रे लिखुछंती कोन पाई ए जौवन युवा माध्यम दे मंडली उद्धार पाइबो तांकर जौवन जीवन को देखि जौवन युवा माने परिवर्तन हेबे ख्रीष्ट को ग्रहण करिवे आउ ए ख्रीष्ट मंडली गुड़ा नष्ट भ्रष्ट होथिबा मंडली रे जणे जणे उत्तम योद्धा ठिया हेबे आउ सिंह प्राय गर्जन करी युवा मानक पुत्र कन्या मानक ग्रास करी
ধ্বংସ କରୁଥିବା ସିଂହ ସଦୃଶ ଶୈତାନ ସହିତ ଲଢ଼େଇ କରି ଏଇ ଯୁବପିଢ଼ିକୁ ଉଦ୍ଧାର କରିବେ। ଏଥିପାଇଁ ତିମୋଥୀଙ୍କୁ ଚିଠି ଲେଖୁଛନ୍ତି, ତୁମର ଯୌବନ ଅବସ୍ଥାରେ କେହି ତୁମକୁ ତୁଚ୍ଛ ନ କରୁ। ତଳେ ଲେଖା ଅଛି କ'ଣ? ତାର ଜୀବନରେ କ'ଣ ଥିବାର ଅଛି? ହଁ, କିନ୍ତୁ 1 ନମ୍ବରରେ କ'ଣ? ବାକ୍ୟ। ବାକ୍ୟରେ ବୋଲେ କ'ଣ? ତୁମେ ଯୋଉ କଥା କହୁଛ, ତୁମେ ଯାହାକୁ ଯୋଉ ଉପଦେଶ ଦେଇଛ, ସେ ବାକ୍ୟରେ ତୁମେ ମାନେ ସତର୍କ ରୁହ। କାହାକୁ କୋଉ କଥା କହିବାର ଆବଶ୍ୟକ ଅଛି, କାହାକୁ କେମିତି ଉତ୍ତର ଦେବାକୁ ଆବଶ୍ୟକ ଅଛି, ନିଜର ବାକ୍ୟରେ ତୁମେ ସଚେତନ ରୁହ। 2 ନମ୍ବରରେ ଆଚରଣ। କାହା ସହିତ ଚାଲିବା, କଥା କହିବା, କାହାକୁ ସେବା କରିବା ଆଚରଣରେ। 3 ନମ୍ବରରେ ପ୍ରେମରେ। 4 ନମ୍ବରରେ ବିଶ୍ୱାସରେ ଓ ପବିତ୍ରତାରେ। କେତେଟା ହେଲା? ଜଣେ ଯୁବା ମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ, ଯୁବା ମନୁଷ୍ୟ ମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଇଏ ତିମୋଥୀଙ୍କୁ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଦାସ କରୁଛନ୍ତି। କେତେଟା ଉପାଧି ରହିବାର ଆବଶ୍ୟକ ଅଛି? 5ଟି। ଜଣେ ମନୁଷ୍ୟ ଠାରେ, ଜଣେ ଯୁବା ଠାରେ ଏଇ 5ଟି ଜିନିଷ ରହିବାକୁ ପଡିବ। 1 ହେଲା ବାକ୍ୟରେ କଥା ଭାଷା। ବେଳେ ବେଳେ ଏ କଥାରେ ଆମମାନଙ୍କୁ ଦେଖନ୍ତି, କଥାରେ ସ୍ୱାଦ ଅଛି ଆଜ୍ଞା। କଥା ଭାଷା ଜଣକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରିଥାଏ। କଥା ଭାଷାକୁ ଠିକ କରିବାକୁ ପଡିବ। ଆମେ କ'ଣ କହୁଛୁ, ଆମ କଥା ଜଣେ ଶୁଣିଲା ପରେ କ'ଣ କହୁଛି, ଏଥିପାଇଁ ଆମ ବାକ୍ୟରେ କ'ଣ ହେବାକୁ ପଡିବ? ଠିକ ରହିବାକୁ ପଡିବ, ସିଦ୍ଧ ହେବାକୁ ପଡିବ। ଆଉ ଆମ ବାକ୍ୟ ଶୁଣି ଜଣେକୁ ବାଧିଲା ପରି ନାହିଁ, ଜଣେ ତୁଚ୍ଛ ଜ୍ଞାନ କଲା ପରି ନାହିଁ, ଜଣେ ଅପମାନ କଲା ପରି ନାହିଁ, ଜଣେ ପରିହାସ କଲା ପରି ନାହିଁ। ଆମର ବାକ୍ୟ ଶୁଣି ଜଣଙ୍କର ମନକୁ କ'ଣ ହେବାକୁ ପଡିବ? ଆକର୍ଷଣ କରିବାକୁ ପଡିବ। ଜଣେ ଯୁବା ଜୀବନର ମନ, ଜଣେ ଯୁବା ଜୀବନର ଆଉ ବାକ୍ୟ ଜଣେ ମନୋହର ହେବାକୁ ପଡିବ। ସେ ବାକ୍ୟରେ, ଆଚରଣରେ, ପ୍ରେମରେ, ବିଶ୍ୱାସରେ, ପବିତ୍ରତାରେ। ହାଲେଲୁୟା। ଏତିକି ଯୁବା ମନୁଷ୍ୟ ଠାରେ ଥିବାର ଆବଶ୍ୟକ ଅଛି। ପବିତ୍ର। এই পবিত্র যৌবন জীবনକୁ ଦେଖିଲେ ଜଣେ ଖୁସି ହେବା ଆବଶ୍ୟକ ଅଛି। ପବିତ୍ର ଯେତେବେଳେ ଏଇ 5ଟା ଜିନିଷ ଯେତେବେଳେ ଜଣେ ମନୁଷ୍ୟ ଠାରେ ଅଛି, ତେବେ କ'ଣ ଘଟୁଛି? ହଁ, ତେବେ ସେ ଯୁବାକୁ ଜଣେ ମଣ୍ଡଳୀରେ କ'ଣ କହିବେ? ଆଦର୍ଶ ବିଶ୍ୱାସୀ, ଆଦର୍ଶ ଯୁବା ହେବ। ହାଲେଲୁୟା। ଆଦର୍ଶ ଯୁବା ଆଉ ଆଦର୍ଶ ଯୁବତୀ ହେବା ଆବଶ୍ୟକ ଅଛି। କେତେବେଳେ ଏଇ 5 ପ୍ରକାର ଯୁବତୀ ଯୁବା ମାନଙ୍କ ଠାରେ ଥିଲେ, ପ୍ରିୟ ମଣ୍ଡଳୀ, ଆମମାନଙ୍କର ଯୌବନ ଜୀବନରେ କେହି ତୁଚ୍ଛ ନ କରୁ। ଆମେ ଜିତିବାକୁ ପଡିବ। ଏ ଯୌବନ ଜୀବନରେ କେମିତି ଗଲେ ଜିତିବା? ଗୀତ ସଂହିତା 119 ଅଧ୍ୟାୟ 9 ପଦରେ ଲେଖା ଯାଇଛି। ଗୀତ ରଚକ ସେ କହନ୍ତି କ'ଣ ବୋଲି? ଏଇ 5 ପ୍ରକାର ଆଚରଣ, ବ୍ୟବହାର, ବାକ୍ୟରେ, ସତ୍ୟରେ, କର୍ମରେ, ପ୍ରେମରେ ସିଦ୍ଧ ହେଇ ବିଶ୍ୱାସୀ ମାନଙ୍କର ଆଦର୍ଶ ହେବାକୁ ପଡିବ। ହେଲେ ଏଇଟା କେତେବେଳେ ଆସିବ? କରିବ କି ପ୍ରକାରେ କରିବ? ତାର ଯୌବନ ଜୀବନକୁ କେମିତି ରଖିପାରିବ? ତାର ଯୌବନ ଜୀବନକୁ କେମିତି ଲୋକଙ୍କୁ ଦେଖେଇ ପାରିବ? ଆଉ ତାର ଯୌବନ ଜୀବନରେ କେମିତି ମଣ୍ଡଳୀର ଜଣେ ଆଦର୍ଶ ଯୁବା ଯୁବତୀ ହେଇପାରିବ? କେତେବେଳେ ହେଇପାରିବ? ଈଶ୍ୱର ଯେଉଁ ବାକ୍ୟ କହିଛନ୍ତି, ପ୍ରଭୁଙ୍କ ଦାସ ଯେଉଁ ଯୁବାକୁ ଲେଖୁଛନ୍ତି, ଏଇ ବାକ୍ୟକୁ ମନେ ରଖିବାକୁ ପଡିବ। ସେ ବାକ୍ୟ ଅନୁସାରେ କ'ଣ ହେବାକୁ ପଡିବ? ସାବଧାନ ହେଲେ ସେ ଯୁବା ମନୁଷ୍ୟ ଗୋଟେ ମଣ୍ଡଳୀର ଆଦର୍ଶ ଦେଖାଯିବ। ଯୁବତୀ ଗୋଟେ ମଣ୍ଡଳୀର ଗୋଟେ ଆଦର୍ଶ ଯୁବତୀ ବୋଲି ଦେଖାଯିବ। ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟର ଅନୁସାରେ ଜୀବନ ଯାପନ କଲେ। ପ୍ରିୟ ମଣ୍ଡଳୀ, ଆପଣମାନଙ୍କର ଜୀବନରେ ଏହି ପ୍ରକାର ହେବା ଆବଶ୍ୟକ ଅଛି। ସବୁ ଜୟ କରିପାରିବା ପାରିହବ, କିନ୍ତୁ ଗୋଟେ ବର୍ଷ କେବେ ଜୟ କରିବା ପାଇଁ ଜଣଙ୍କର ହିମ୍ମତ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ବାଇବଲରେ ଜଣେ ବିଷୟ ଜୟ କରିଛି। ଆଜି ସୈନିକ ମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ଦେଶ ଜୟ କରିପାରିବ। ଗୋଟେ ଯୁଦ୍ଧା ସହିତ ଲଢ଼େଇ କରି ଗୋଟେ ଆଉ ଲୋକଙ୍କୁ ଜୟ କରିପାରି ହବ। ଜଣେ ଟଙ୍କା ଦେଇକରି ଅନ୍ୟାୟ ହେଲେ ମଧ୍ୟ ତାହା ପରିବର୍ତ୍ତନ କରି ଜୟ କରିପାରିବ, କିନ୍ତୁ ପାପକୁ ସହଜରେ। ଶୁଣୁଛ ଯୁବା ମାନେ, ୟାଡେ ଟିକେ ଅନାଅ, ୟା ଟିକେ ଅନାଅ। ହାଲେଲୁୟା। ଟିକେ ଅନାଅ, ଏଠି ଆସିଛ ଖାଲିରେ ନାହିଁ। ଅଳ୍ପ ସମୟ ମୁଁ କହିବି, କାହିଁକି ନା ଆମେ 4 ଘଣ୍ଟା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମର ଖୁସି ଆନନ୍ଦରେ ଆମ ଜୀବନ ବିତିଛି। ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟ ଅଳ୍ପ ସମୟ ଆମେ ଶୁଣିବା। ଜଣେ ମନୁଷ୍ୟ କେତେବେଳେ ଜଣେ ଆଦର୍ଶ ହେବ? ଯେତେବେଳେ ଈଶ୍ୱରଙ୍କର କହିଥିବା ବାକ୍ୟ ଅନୁସାରେ ଜୀବନ କାଟିବାର ପଡିବ।
तेबे जाय से आदर्श युवा हो पार विश्वासी मान मध्य आउ आदर्श युवा आउ ताकू अनेक लोक मैंने आदर्श युवा युवती बोली कहे तेणुक आपण मान जीवन में यही प्रकार आवश्यक अच्छी प्रिय मंडली जड़े पाप ठारू जीतवाई हेले ईश्वर वाक्य रे आचरण करने को पड़ो ईश्वर आदेश को मानवा को पड़ो यही प्रकार पाप जड़े मनुष्य को एमती धरे से केमती फिटा को पड़ो आसतु अल्प समय आम अध्ययन करवा आमर पितृपुरुष अब्राहमंकर परमेश्वर इसहाकर परमेश्वर जाकुबंकर परमेश्वर तांकर पुत्र जोसेफंको विषय आम टे आलोचना करवा पाप को केमती जय करने को पड़ो आज पाप दुनिया रे अनेक युवा युवती वृद्ध वृद्धा नष्ट हो जाती किंतु जड़े युवा पाप को जय करी तार लक्ष्य स्थल को जाई आउ से मिस्र रे प्रधानमंत्री होते से विषय आम किसी आलोचना करवा एटा कहानी नाई से केते सब होते से गोटे विश्वस्त युवा थिले से बापा सहित सब बेले दुख सुख सहभागिता होते जहाँ घटव जहाँ देख जहाँ हेब सब बापा को सब कहते युवा विषय आम टे आलोचना करवा 39 अध्याय आदि पुस्तक 39 अध्याय आम टे अध्ययन करवा हाँ एक ठारू आम आरंभ करवा नामक रक्षक सेनापति आनयनकारी इस्माएलिया मानक ठारू जोसेफ को किनिथिला मात्र सदाप्रभु जोसेफंकर सहवर्ती थिले एणु से समृद्ध हेले आ से अपना मिस्र कर्तार गृह रे वास कले एथिरे सदाप्रभु तांकर सहवर्ती अछंती ओ से जे कार्य कले सदाप्रभु तांको हाथ रे जे समस्त सिद्ध करू अछंती एहा तांकर कर्ता देखिला हालेलुया जोसेफ को मिस्र को विक्रय हे गला मिस्र रो बणिक माने किणी नै गले आ से बणिक लोक माने जाय कि मिस्र काकू बिकी छंती जोसेफ फारोर नामक पटिफर जड़े मुख्य व्यक्ति को जोसेफ को लेकिन बिक्री करदे से प्रधान धनी व्यक्ति थिले तांको घर रे जोसेफ रहिले जोसेफ ठीक ठीक भाव रे कार्य करूछंती हां तळे लेखा अछि हां एनो जोसेफ तांकर दृष्टि रे अनुग्रह पाए ताहार सेवा रे नियुक्त हेले पुणे से जोसेफ को आपणार गृहाध्यक्ष करी तांकर हस्त रे सर्वस्व समर्पण कला जोसेफ जते बेले तांको गृह रे रहिले आ तांको गृह रो उन्नति आस्ते आस्ते बढ़िबा को लागिला जोसेफ ए प्रकार विश्वस्त थिले हेले गुटे परिवार रे से रहि जाइछंती वर्तमान पटिफर से गुटे आ मिस्र देशर जणे राजा बोले उत्तुक्त हेबो नाही तांको परिवार रे से वर्तमान विक्रय हेई तांको परिवार रे अध्यक्ष हेले तांको परिवार रो समस्त जत्र नेबा पाई से तांको छाड़ी देले आ जते बेले छाड़ी देले तांकर देखरी पटिफर रो उन्नति आरंभ होई गला हां तापरे एही प्रकार से जोसेफ को अपना गृह ओ सर्वस्व अध्यक्ष करिबा दिन ठारू सदाप्रभु जोसेफ को लागि सेही मिस्र लोकर गृह ऊपर आशीर्वाद कले तांकर जते बेले किणिले जो दिन ठारू जोसेफ को अधिकार गृहर सब देले से दिन ठारू से मिस्रीय लोकंकर कौन हेबा पई आरंभ होला उन्नति हेबा पई आरंभ होला समते सुनुछ कि हालेलुया हालेलुया हे जुबक तुमे कहाँ रहे बकुह हे जुबती तुमे कहाँ सेवा करिब আজি मननीत कर तुमे আজি मननीत कर हालेलुया हालेलुया ए जुबा जुबती आपण मान पर गोटे जुबा से इस्राएल रो गोटे वंशज जाकुबंकर पुत्र से वर्तमान मिस्र रे बिक्री हे जछती विजातीय मानक गहन रे आउ तांकर सेठी केही भी नाही आउ सेते बेले गुटे परिवार रे रक्षक होइकरी से रही छथि आज्ञा गुटे परिवार रे जने जदी सेवा करिया पाए रहिबो ता पाए कष्ट ना नाही झियो माने निश्चय कष्ट
झाड़ू करथिबो केते कोन करथिबो आउ ताकू पुनी सर्वस्व ताकू दायित्व समर्पित करछि हेले से गृह रे जते कष्ट आसले भी तार काम देखि करी खुशी हेइथिबा हेतु विश्वास देखि से जुबा को सब संपर्श माने सर्वस्व ताकू समर्पण करा जायछि हेले एंतिका परिस्थिति रे गुटे परिवार रे से सब काम करि पारिबो तार अधिकार अछि एथिपाई ताको अधिकार दिया जायछि तापरे कोन लेखा अछि पुणी हां गृह ओ क्षेत्र स्थित समस्त संपदा प्रति हां सदा प्रभुकर आशीर्वाद वर्तिला हां गृह आउ समस्त सर्वस्व प्रति सदा प्रभुकर आशीर्वाद वर्तिला से मिश्रीय परिवार रे उन्नति घटिबा पाई आरंभ कल्या हेले उन्नति जतेले घटिया पाई आरंभ कला कोन घटुची आज्ञा ए हेतु से जोसेफ को हस्त रे अपना सर्वस्वर ए रूप भार देला हां जोसेफ को सर्वस्वर भार देला हां जे अपना भजन बिनु आ कोन से विषय तत्व नेला नाही हां जोसेफ रूप रे ओ सौंदर्य रे मनोहर थिले जोसेफ कोन थिले रूप रे रूप रे आ सुंदर समस्त देखु छ कि याडे टिकाओ ना या टिकाओ ना आपण मानक परी सुंदर ताको चेहरा देखा जाउथिला एट लेखा जाय कोन आ थरे पर जोसेफ केंतिका लोक थिले जोसेफ रूप रे रूप बोले कोठी कान रे ना मुंडो रे कोठी मुह समते देखु छ कि मुह रूप रे कोन थिला सौंदर्य थिला हेले सौंदर्य ठारू कोन थिला ए सौंदर्य थिबाई तू लोक माने देखले कोन होतिले अट्रैक्शन होतिले मनोहर होतिले हेले केही भी देखले आपण मानकर मन रे केबे हेई थाई पारे हेई थिबो बोली तो ग्यारेंटी देई पारिबे नाही केबे केबे हेई थाई पारे गुटे सुंदर झियो को देखले गुटे जुबा कोन होतिबो एंतिटा को मते भल लागिबो बोली कहउथिबो कि ये काकू न कोई पारी को न कोई पारले मध्य से भितरे भितरे कोन कोन किछि हेई थाई पारे गुटे सौंदर्य जते बेले मनुष्य को देखा जाए सेते बेले से मनुष्य को कोन करे से सौंदर्य अट्रैक्शन करि थाए चुंबक शक्ति जते बेले रही थाए लुहा को देखले कोन हबो टाणी ने आकर्षण करे सेही प्रकार जोसेफंकर मुह देखले जणे लोक बुढ़ी लोक हो बुढ़ा लोक हो दिंडा लोक हो जे कोनसी लोक हो तार मुह देखले जणे निश्चय आकर्षणीय करबा को पड़िबो हेले जुबा माने कहत तमे माने कोन देखि आकर्षण हेबा जणे मनुष्य कोन देखि जनकर विषय आकर्षण हेबो कोन देखि बुझे कि टिके टिके आ अल्प समय टिके सुनो हालेलुया हालेलुया समते सुनो भलरे आजी पाप को जय करिबा पाई लक्ष्य स्थल को जाई पुरस्कार पाइबा पाई बाइबल रे लिखा जायछि ए जुबा मानु को पाप को जय करिबा पाई आज तालीम शिविर रे रखा जाई आ तालीम देवा पाई आज ए स्थान रे परमेश्वर योजना कर कि थिले धन्य तम मानकर जीवन आज पाप को जय करिबा पाई तालीम प्राप्त होवछ समस्त खुशी रे आनंद रे करताली माध्यम प्रभु धन्यवाद देवाती हालेलुया हालेलुया मन कोठी रहिबो आज्ञा सुंदर हेई नथिबो गुटे झियो केते धन थिबो गाड़ी जौतिक देबो आ घर द्वार देबो एमिति सब जौतक टंका पैसा बस्ता बस्ता गदाई थिबो तार रूप किछि नथिबो ताको के विवाह पय इच्छा लागिबो कि इच्छा लागिबो कि जदि तो इच्छा लागिबो धन पाई इच्छा लागिबो धन नेला परे ताको प्रिय मंडली जने अट्रैक्शन जते बेले हुए ता पछरे किछि किछि समस्या अछि आपण माने बहुत सुंदर सुंदर लोक धन्य मो जीवन मते परमेश्वर एई कलर दे सृष्टि करे नले मो भी काले माले असुविधा रे पड़ी थांती हालेलुया आपण मान को सम्मुख रे मो छिडा हेई न थांती मो भी पड़ी थाई भ्रष्ट हेई थांती एई जुबा लोक देखो एते विश्वस्त थिले जहा सत ताहा कहूथिले मालिक रो अनिष्ट करू नथले से जो दिन से घर रहिले से घर कोन हेबा पय आरंभ कला बढीबा पय आरंभ कला आज्ञा जदि से विश्वस्त न थांते जदि से तारो मालिक रो आकर्षणीय न थांते ताहेले मालिक तांको सर्वस्व देई थांते कि आज आम घर को जदि अन्य लोक आसीबो आम घर रे कोन कोन जदि अछि काले माल जाई कि कोन करला ना काई
କ'ଣ କଲା ଏମିତି ଆମର ସନ୍ଦେହ। କିନ୍ତୁ ଏ ମାଲିକ କେମିତିଟା ଯେ ଯୋସେଫକୁ ସର୍ବସ୍ୱ ଦେଇଦେଲା, ଯାହା କରିବ ସେ କରିବ, କାହିଁକି ନା ତାଠାରେ ବିଶ୍ୱାସ ଅଛି। ହାଲେଲୁୟା ହାଲେଲୁୟା। ଏ ବିଶ୍ୱାସ କୋଉଠୁ ଦେଖିଥିଲା? ପିତା ଆବ୍ରାହମ ତାଙ୍କ ଅଜାଙ୍କ ଠାରେ ଥିଲା। ବିଶ୍ୱାସୀ ଆବ୍ରାହମଙ୍କର ବିଶ୍ୱାସ ସେ ଦେଖିଥିଲେ। ତାଙ୍କର ବାପା କହିଥିଲେ ମୋର ପିତା ଆଉ ଇସାକଙ୍କର ବାପା ମୋର ଜେଜେ ବାପା ଏତେ ବିଶ୍ୱାସ କରି ଉରୁ ଦେଶରୁ ଆଣିକରି ମୋତେ ପରମେଶ୍ୱର ଏଇ ଦେଶରେ ସ୍ଥାପନ କରି କିଣାନ ଦେଶ ଦେଲେ। ସେ ବିଶ୍ୱାସ ମୋ ଠାରେ ଅଛି, ଆଉ କେବେ ମଧ୍ୟ ଅନ୍ୟତା ହେବ ନାହିଁ ବୋଲି ସେ ବିଶ୍ୱାସ ସେ ଦେଖିଥିଲେ ନିଜର ପିତୃପୁରୁଷ ମାନଙ୍କର। ସେ ବିଶ୍ୱାସ ଯାହା କରିବ ସତ କହିବ, ଏଆଡ଼େ ଏଇଟା କରିବ ବୋଲେ ସେଇଟା ଏକା କରିବ, ଯାହା କରିବ ଲୋକଙ୍କର ଚକ୍ଷୁରେ ଉତ୍ତମ ଦୁଷିବାର ଆବଶ୍ୟକ। ସେଇ ପିତୃପୁରୁଷ ମାନଙ୍କ ଠାରୁ ଜେଜେ ବାପା ଭୁଜେ ବାପା ଠାରୁ ସେ ଶିକ୍ଷା କରୁଥିବା ଯୋସେଫଙ୍କ ହୃଦୟରେ ସେଇଟା ଗୋଟେ ଆଙ୍କିକିରି ଥିବା ହେତୁ ମିଶ୍ର ଦେଶରେ ଅଜ୍ଞାତ ରାଜ୍ୟରେ ଭାଷା ନାହିଁ କି ଜାତି ନାହିଁ କି କିଛି ନଥିବା ଘରରେ ସେ ଗୋଟେ ଏତେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ସର୍ବସ୍ୱର ଅଧିକାର ହେଇଯାଇଛି, ଦାୟିତ୍ୱରେ ରଖାଯାଇଛି। ଆଜ୍ଞା, ଜଣେ ଯଦି ଦାୟିତ୍ୱରେ ଅଛି ନିଶ୍ଚୟ ପରୀକ୍ଷା ଆସିବ ନା ନାହିଁ? ଆସିବ ନା ନାହିଁ? ଆସିବ। ଜଣେ ଯଦି ଦାୟିତ୍ୱରେ ଅଛି ନିଶ୍ଚୟ ପରୀକ୍ଷା ଆସିବ। ସେ ପରୀକ୍ଷାରେ ଜିତିବାକୁ ପଡ଼ିବ। ମଣ୍ଡଳୀ ଆଉ ଯୁବା ଯୁବତୀ ମାନେ ସେଠି ଲେଖାଯାଇଛି ଯୋସେଫ ଦେଖିଲା ବେଳେ କ'ଣ ରୂପବାନ ନାଇଁ। ଆଜି ବିବାହିତା ସ୍ତ୍ରୀ ମାନେ ମାନେ କ'ଣ କନ୍ୟା ମାନେ କୁଆଡ଼େ ଯାଇକି ସାଜସଜା ହୁଅନ୍ତି? ନ ସୁନ୍ଦର ହେଲେ ବି ନାଇଁ କି ସୁନ୍ଦର କରି ହୁଅନ୍ତି। ହେଲେ ମଣିଷକୁ ସୁନ୍ଦର ଦରକାର। ହେଲେ ମଣିଷ ସୁନ୍ଦର ଯଦି ନାହିଁ କିଏ ବି ପସନ୍ଦ ଆଜିକାଲି କରିବେ ନାହିଁ। ହେଲେ ଇଏ ଦେଖିବାକୁ ରୂପବାନ, ତାପରେ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟରେ ମନୋହର ବୋଇଲେ କ'ଣ? ତାକୁ ପାଇଥାନ୍ତି କି ଗୋ, ଦେଖିଲେ ଆଗ ମୋର ଜୀବନ ଯାଇଯାଉଛି, ମନେ କରି ଆଖି ବି ନିଦ ଆଉ ନାହିଁ। କ'ଣ ପାଇଁ? କ'ଣ ପାଇଁ? ତାର ରୂପ ଏତେ ସୁନ୍ଦର, ତାର ବାକ୍ୟ ସୁନ୍ଦର ହଉ କି ନ ସୁନ୍ଦର ହଉ, ସିଏ କ'ଣ କରୁଛି ନ କରୁ, ମତେ ଦରକାର କ'ଣ ସୁନ୍ଦର। ଏ ରୂପ ଦେଖିଲା ପରେ ଜଣକୁ ମନ ଆକର୍ଷଣୀୟ ହେଇଯାଉଛି, ନିଶ୍ଚୟ ଯାଇ ତା ପଛରେ ପଡ଼ିଯିବ। ହେଲେ ଯୋସେଫ এই ପ୍ରକାର ହେଇଗଲେ ତାକୁ ତ କିଛି ଯାଇ ଆସେ ନାହିଁ। ତାର କାର୍ଯ୍ୟ ବିଶ୍ୱାସରେ ରହିବା, ତାର କାର୍ଯ୍ୟ ମାଲିକର କଥା ଶୁଣିବା, ତାର କାର୍ଯ୍ୟ ମାଲିକର କ୍ଷତି ନ କରି ଉନ୍ନତି କରିବା ଯୋସେଫଙ୍କର କାମ, ଆଉ କିଛି ବି କାମ ନାହିଁ। ହେଲେ ତାକୁ ରୂପ ସୁନ୍ଦର ମନୋହର ବୋଲି ଶେଷ ଘଣ୍ଟି ଗାଉରି ପିଲା ଶେଷ ଘଣ୍ଟି ବାଜିଲାଣି, ଶେଷ ଘଣ୍ଟି ବାଜିଲାଣି, କ'ଣ କହିବି? କହିବାର ମନ ଅଛି, ଆପଣମାନେ ବି ମନ ଅଛି କ'ଣ କରିବେ? ସମୟ ନାହିଁ ପିଲାମାନେ, କହିବାର ତ ଇଚ୍ଛା ଅଛି, କାରଣ ମୋର ପୁଅ ଝିଅମାନଙ୍କ ସହିତ କଥା ହେଇକି ଉପଦେଶ ଦେବାଟା ଆମେ ଶିଖିଛୁ, ଏଣୁକରି ଶିକ୍ଷା ତ ଅଛି, କିନ୍ତୁ ଅଳ୍ପ ସମୟ କହିବି। ଅର୍ଡ଼ର ତ ଆସିଲାଣି, ବନ୍ଦ କରିଦିଅ, ଖାଇବା ଟାଇମ୍ ହେଲାଣି। କିନ୍ତୁ ମଝିରେ କିଏ କହିଲେ ନାହିଁ ଯେ ସମୟ ବାକ୍ୟ ଶିଖିବାର ଅଛି, ଆପଣମାନଙ୍କର ସବୁ ମଜା ମଜି ଟିକେ କମ୍ କର ବୋଲି କିଏ ବି କହିବା ଲୋକ ନାହିଁ। ଆମେ ଆତ୍ମିକ ଖାଦ୍ୟ ଆପଣମାନେ ଖାଇଛନ୍ତି? କେତେ ଜଣ କୁହ, କେତେ ଜଣ ଖାଇଛନ୍ତି ସକାଳେ ପଖାଳ? କାହିଁ ହାତ ଦେଖ, କେତେ ଜଣ ଉପବାସ ଅଛନ୍ତି? ହାତ ଦେଖ, ଉପବାସ କେହି ବି ନାହାନ୍ତି। ହାଲେଲୁୟା ହାଲେଲୁୟା। ଆଉ ଟିକେ କହିବି ହାଲେଲୁୟା। ଗାଳି କରନ୍ତୁ ପଛେ ଟିକେ କହିବି ଆକା ଯୋସେଫର ବିଷୟ। ହାଲେଲୁୟା। ସେ ଦେଖିବାରେ ରୂପବାନ ଆଉ ମନୋହର ମଧ୍ୟ। ହଁ, ତାପରେ ହେଲେ ଏମିତିକା ପରିସ୍ଥିତିରେ ଏମିତି ହଉଛି। ହଁ, ବାସ୍ କ'ଣ ଘଟୁଛି? ଯୋଉ ଯୋସେଫ ତାଙ୍କ ଘରେ ଥାଇ ଉନ୍ନତି କାମ କରୁଛନ୍ତି,
ତାଙ୍କର କ୍ଷତି କରୁନାହାନ୍ତି, ଯୋଉ ମାଲିକ ତାକୁ ବିଶ୍ଵସ୍ତ କରି ସବୁ ଛାଡ଼ି ଯାଉଛନ୍ତି, ତାଙ୍କ ପରିବାରରେ ଏଇଟା କିଏ ନ ଦେଖିବା ଲୋକ ଆଜ୍ଞା ସୁନ୍ଦରକୁ କିଏ ପସନ୍ଦ କରିବେ ନା? ଯିଏ ବି ତ ପସନ୍ଦ କରନ୍ତି। ଯୋସେଫ ସୁନ୍ଦର, ତାଙ୍କ ସ୍ତ୍ରୀ କ'ଣ କଲା? ସେ ମାଲିକ ସ୍ତ୍ରୀ ଯୋସେଫଙ୍କ ଉପରେ କ'ଣ କଲା? ଦୃଷ୍ଟି କେମିତି ପକେଇଲା? ଏଇଟା ଭଲଟା ନାହିଁ ବୋଲି ନା, ଦୃଷ୍ଟି ପକେଇଲା। ହଁ ତାଙ୍କୁ କହିଲା, ହଁ ତୁମେ ମୋ ସଙ୍ଗେ ଶୟନ କର। ବାସ୍, କେଡ଼େ ବଡ଼ କଥା ନାହିଁ? ତୁମେ ତ ମାଲିକ ହେଇଗଲ, ସିଏ ତ ତମକୁ ସର୍ବାସ୍ୱ ଦେଇଦେଲା, ତାକୁ ଆମେ ଦି ଜଣ କି ଘଉଡ଼ି ପାରିବା। ଏଥର ତୁ ମାଲିକ ହେବୁ ମୋ ସଙ୍ଗରେ। ବଢିଆ ସୁବିଧା ମିଳିଗଲା ଯୁବାକୁ ନାଇଁ? ଏଡ ନାଉ ଟିକେ ସମୟର ଅଭାବ ଅଛି, ନହେଲେ ଅନେକ ତ କହିବାର ଅଛି। ମଣ୍ଡଳୀ, ଆଜି এই যৌবন জীবନରେ କେହି ତୁମକୁ ତୁଚ୍ଛ ନ କରୁ। ଯୌବନର ଜୀବନ, ଯୌବନ ମାନଙ୍କର ଜୀବନ, ଯୁବା ମାନଙ୍କର ଜୀବନ ଦେଶ ସୁରକ୍ଷା କରିବା, ଯୁବା ମାନଙ୍କର ଜୀବନ ପାପକୁ ଜୟ କରିବା, ଯୁବା ମାନଙ୍କର ଜୀବନ ଈଶ୍ୱରଙ୍କର ଆଜ୍ଞାଧୀନ ହେବା। ଆଜିକାଲି ଯୁବା ମାନେ এই ସବୁ ହେବା ଆବଶ୍ୟକ କଥା। ଆପଣମାନଙ୍କର ଯଦି ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ଅଛି, ଆପଣମାନଙ୍କ ପ୍ରତି ବି ସାବଧାନ। ହେଲେ ସେ ପଟିଫରର ସ୍ତ୍ରୀ ତାଙ୍କ ଦୃଷ୍ଟି, ବଢିଆ ସୁନ୍ଦର ଯୁବା, ଆମର ତ ହେଇଗଲା, ଏଥର କ'ଣ କରିବୁ? ମୋ ସହିତ ସିଧା ଲେଖା ଯାଇଛି, ମୋ ସହିତ ଏଥର ମୋ ସହିତ ଶୟନ କଲ ବୋଲି ଆଜି ଜଣେ ଗୋଟେ ଯୁବାକୁ ଯଦି ମିଳିଥାନ୍ତା କ'ଣ ହେଇଥାନ୍ତା? ଯାହା ବି ହଉ, ଏଇଟା ସବୁ ସମ୍ପତ୍ତି ମୋର ହେଇଯିବ, ଆକୁ ପ୍ରାଣରେ ମାରିଯିବି, ତା ସ୍ତ୍ରୀକୁ ମୁଁ ବିବାହିବି। ଯୁବା ମାନେ ଶୁଣ, ଆଜିକାଲି ଯୁବା ମାନେ ଗୋଟେ ସୁଯୋଗ କେବେ ମଧ୍ୟ, ବାଇବଲ ତ ଲେଖା ଯାଇଛି ସୁଯୋଗର, ଏବେ ଆସିଗଲା ସୁଯୋଗ ମିଳିଗଲା, ମୁଁ ସତରେ ହେବାର କରିଦେବି, ଏଇଟା ପାଇଁ ତ ଘରେ ଅଛି ବୋଲି କହିବାଟା। ଆଜି ଯୁବାକୁ ସୁଯୋଗ ମିଳିଗଲା, ମୋ ସହିତ ଶୟନ କର। ହେଲେ କ'ଣ ଦେଖି ସୁଯୋଗ ଦଉଛି ସେ ପଟିଫରର ସ୍ତ୍ରୀ? ରୂପ ଦେଖି, ତାର ଗୁଣ ସେ ଭାବିଥାନ୍ତା ଇଏ ଥିବା ତ ଆମ ଘର ଏତେ ନଥିଲା, ପ୍ରଭୁ ଆକୁ ବ୍ୟବହାର କରୁଛନ୍ତି, ଇଏ ଗୋଟେ ପ୍ରଭୁଙ୍କ ସନ୍ତାନ ମାନିବା କଥା। କିନ୍ତୁ ସେ ବର୍ତ୍ତମାନ କ'ଣ କରୁଛି? ତାଙ୍କର ଅଧିକାରକୁ ଛଡ଼ଉଛି। ହଁ, ମୋ ଠାରେ ଶୟନ କର। ହଁ, ମାତ୍ର ଯୋସେଫ ଅସ୍ୱୀକାର କରି ଆପଣା ପ୍ରଭୁର ଭାର୍ଯ୍ୟାକୁ କହିଲେ, ଦେଖ ନାହିଁ, ସେ ମୋ ହସ୍ତରେ ଆପଣାର ସର୍ବସ୍ୱ ସମର୍ପଣ କରିଅଛନ୍ତି। এই ଗୃହରେ ମୋ ଠାରୁ ବଡ଼ କେହି ନାହିଁ। ତୁମ୍ଭେ ତାଙ୍କର ଭାର୍ଯ୍ୟା, ଏ ନିମନ୍ତେ କେବଳ ତୁମ୍ଭ ଛଡ଼ା ମୋ ପ୍ରତି ଆଉ କିଛି ମନା ନାହିଁ। ହାଲେଲୁୟା, କେତେ ସୁନ୍ଦର ଉତ୍ତର। ଶୁଣ ଯୁବା ମାନେ, ୟାର ଟିକେ ଶୁଣ, ଏଡେ ବଡ଼ ସୁଯୋଗକୁ ଏ ହରଉଛି, କି ପ୍ରକାର ଯୁବା ଏଇଟା? ହେ ମଣିମା, ମତେ ଏଇଠି ସବୁ ସର୍ବସ୍ୱ ଦେଲେ, ସବୁ ମତେ ଅଧିକାର ଦେଲେ, ଏ ଘରରେ ଯାହା ଅଛନ୍ତି ସବୁ ମତେ ସବୁ ଦିଆହେଇଛି, ସବୁ ମୁଁ ଯାହା ବି କରିପାରେ, କିନ୍ତୁ ତୁମେ ମୋର ପ୍ରଭୁର ଭାର୍ଯ୍ୟା ହେଇଥିବା ହେତୁ ସବୁ ମତେ ଦିଆହେଲା, କେବଳ ତମକୁ ମତେ ଅଧିକାର ଦିଆ ଯାଇ ନାହିଁ। ହେଲେ ଯୁବା ମାନେ ଟିକେ ଚିନ୍ତା କର ତ, ଏ ସୁବର୍ଣ୍ଣ ସୁଯୋଗ এই যুবা হরউଛନ୍ତି। দেখ, ଏବେ ହିଁ ସମୟ, এই ମାଲିକାଣୀ ଠାରେ ମୋର ଏବେ ହିଁ ଶୟନ କରିବାର ସମୟ। ସିଏ ମତେ ଡାକିଲା, ମୁଁ କାହିଁକି ମନା କରିଥାନ୍ତି? ଇଏ ମନା କରିଛି, ନାଇଁ ମଣିମା, ତୁ ମାଲିକର ସ୍ତ୍ରୀ, ମୁଁ ଗୋଟେ ଚାକର, ମୁଁ ତୁମ ପରିବାରରେ ଅଛି ବୋଲି ମତେ ଏସବୁ କଥା କୁହ ନାହିଁ। ମତେ ତୁମକୁ ଛଡ଼ା ସବୁ କାମ କରିବି, କିନ୍ତୁ ତୁମକୁ ମୋ ମାଲିକ ବଡ଼ କରିଛନ୍ତି, ତମେ କେବଳ ମୋର ମାଲିକାଣୀ, ତମ ଛଡ଼ା ମୋର ସବୁ କିଛି, ତମକୁ ମୁଁ କିଛି କରିପାରିବି, ତମେ ମୋ ଠାରୁ ବଡ଼ ବୋଲି ଲେଖାଯାଇଛି, ତମକୁ ମତେ ମନା କରାଯାଇଛି। ତଳେ ଲେଖାଯାଇଛି କ'ଣ? ଏ ହେତୁ ମୁଁ କି ରୂପେ ବାସ୍, ହାଲେଲୁୟା। ମିଶ୍ର ଦେଶରେ ବିଜାତୀୟ ମାନଙ୍କ ଜାଗାରେ ପ୍ରଭୁ ବୋଲିବା ଆସିବା ନ ଜାଗାରେ, ପ୍ରଭୁଙ୍କୁ ନ ଚିହ୍ନିବା ରାଜ୍ୟରେ ସେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ କ'ଣ କରୁଛନ୍ତି? ଏଡ଼େ ବଡ଼ ଦୁଷ୍ଟ କାମ କେମିତି କରିବି? ମୁଁ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଠାରେ, ମୋର ସଦାପ୍ରଭୁ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଠାରେ ଏ ବିରୁଦ୍ଧରେ ପାପ
हालेलुया कहीं प्रभुंकर कथा सेठी कहले जेतु तांको पितृकुल ठारू से प्रभु को जानी थिले तांकर पितांक ठारू प्रभु को विश्वास करथिले तेणी कर कहले एडे बड़ दुष्टता काम मो करि पारबी नाही मोर सदा प्रभु परमेश्वर को विरुद्ध रे पाप करि पारबी ना हां तथापि से स्त्री हां दिनକୁ ଦିନ ଯୋसेफଙ୍କୁ ଏପରି କହେ सब बेले पुणी सब बटला बेले उसला बेले कहीं ना तार रूप देख न देखले तार सो नथिबो से रात दिन ताको आका भाबी भाबी रहउथिबो भाबी मु केबे ताको असुविधा रे पकेबी असुविधा रे नाही तो तार सहित मो टिके शयन करथांती मोर मन शांति हेता सब बेले से भाबो छ मात्र जोसेफ हां ତାହା ସଙ୍ଗେ ଶୟନ କରିବାକୁ ताहार संगरे शयन करिवाको किंबा ତାହା ନିକଟରେ ରହିବାକୁ ताहा टिकटे रहिबाको ସମ୍ମତ ହୁଅନ୍ତି ନାହିଁ हाँ केबे मध्य एकमत आजिकाली जदि युवा मानक सुविधा मिली था चिंता करंतु आज जदि ए प्रकार सुविधा मिली था से माने हाथ छड़ा करि न थांते कि युवा केबे मध्य तांकर कान देले नाही तळे लेखा छै कोन ଅନନ୍ତର ଦିନ अनंतर दिन ପରେ करे ଯୋसेଫ ନିଜ କାର୍ଯ୍ୟ ନିମନ୍ତେ जोसेफ निज कार्य निमंते ଗୃହ ଭିତରକୁ ଗଲେ गृह भीतर को जाई कार्य करे पसले हाँ ପୁଣି ଗୃହର ଦାସ ମଧ୍ୟରୁ କେହି ସେଠାରେ से घरे केही भी नथले जोसेफ जाई से घर काम करिया पई पसी गले घर को ତେଣୁ ସେ हाँ ଯୋसेଫଙ୍କର ବସ୍ତ୍ର ଧରି धरी ମୋ ସଙ୍ଗେ ଶୟନ କର ବୋଲି ଟଣାଟଣି କଲା एबे कोन कला कही देखला के नथिबा जागा रे वर्तमान कोन करछि ताबार धरि तार पिंदवा पहुंचारे सोइबो ना छाड़बी ना मते तते बे छाड़बी ना से कोठी करछि के नथिबा जागा रे हेले एमती के जागा रे जवन जीवन रे कोन आसीबो कोंतु की चिंता आसीबो सेते बेले के प्रकार माने चिंता आसीबो मंद चिंता आसीबो निश्चय से भी प्रलोभन हेबार प्रलोभन वर्तमान पाप ताकू चापुड़ी धरिछि ईश्वरंकर सदा प्रभु परमेश्वर इस्राएल रो परमेश्वर जो जाति निमंते की अलगा गोष्ठी बोली कहते जो परमेश्वर को से अपना वाक्य द्वारा प्रकाश करछि से परमेश्वर वाक्य को छड़े नेबा पाई पाप वर्तमान कौन करछि जापुड़ी धरिछि कही देखला नजर कला हेला नहीं वर्तमान सीधा जाइके कौन करछि आक्रमण करछि वर्तमान मो सहित शयन कले नहले मो छाड़बी नहीं तले काजे कौन ମାତ୍ର ଯୋसेଫ ତାହା ହସ୍ତରେ ଆପଣା ବସ୍ତ୍ର से छटपट होछि से चित्कार करुछि हे सदा प्रभु मते उद्धार करो से चित्कार करी से पाप जापुड़ी धरिथिबा समय छटपट होछि मो जेमति कि पाप ठारू सुनछो कि समझते से चित्कार करुछि से समय कोन घटुछि ମାତ୍ର ଯୋसेଫ ତାହା ହସ୍ତରେ ଆପଣା ବସ୍ତ୍ର ଛାଡି भयंकर देखो जो वस्त्र उलग्र निमंते पिंधि से वस्त्र जिते बड़े से धरिकी जबरदस्त बलात्कार कला लास्ट को से कौन है वस्त्र को खोली दे पलैवा को आरंभ कला बाहर को आरंभ कला जिते बड़े से बाहर को पलैले पाप ता पिछा गुड़े वर्तमान कौन लिखा से जिते बड़े से बाहर को पलैछन्ति सेते बड़े से स्त्री ता हस्तरे ଆପଣା ବସ୍ତ୍ର छाड़ी ବାହାରକୁ ପଳେଇ ଯିବାର ଦେଖିଲା देखला देखे जिते बड़े बाहर को तार वस्त्र छाड़ी उपाय किछि नाई उल्लंघन हेले सिना हे जाऊ किते पाप रे मु केबे पड़िबी नाही बोली वस्त्र छाड़ी दे कि उल्लंघन ही बाहर को पड़ेला सेते बेले तळे तळे लेखा अछि प्रिय बापा प्रिय युवा युवती माने से वस्त्र धरी बाहर को बाहर जे कांदी कांदी देखे रे बापा मां माने हे बस्तीर लोक माने एई लोक कोन कला मो प्रति ये विदेशी रो को लोकन को मो घरे रखिला मते किए नथला समय रे ये मते जबरदस्त करी रखुला मु जदि हटा हेई न थांती पुणी बोले सी मते हैरान करी थांता पुणी हेठी देखो मो एमती हटा हेबारु मते जबरदस्त करथिला ये उलग्न हे कि जाइछि देखो केडे बड़ मते अपमान करिछि मो की दोष करिछि मो हटा हेबारु ए सब देखिलो परा से नगला हे कि गला मो हटा हेबारु बोले लोक कोन कहला गया सत्य आकारे भाई ये जुबाटा बड़ दुष्ट खराबटा ये नथला पाई ये माइकिनाटा बेसी भल ये जुबाटा बेसी खराब आज्ञा पाप को छड़फड़ करी लाथ मारी आ कुदा मारी
ଜିଣିବା ଏତେ ସହଜ ନାହିଁ। ଆଜି ଯୁବାମାନଙ୍କୁ ତ ଖାଲି କଥା ହେଲେ କି ହେଇଯାଉ ଲାଖି ଯାଉଛନ୍ତି। ଏତେ ଯୋଉ ଜାବଡ଼ି ଧରିଲେ ତ ଆଉ ଗଲା ଏଥର ହେଲା ବୋଲି କହେ। हे युवती माने युवा माने अपना अपना शरीर को परमेश्वर सौंदर्यता तांकर पाई व्यवहार करिया पे आपन को देइछथि। आपनकर रूप देखि केबे मध्ये जनक ठारे फसी जीव नाही। एथि पाई मो आपन मान को उपदेश दिए ए युवा ता ठारो छटपट हेकरी पड़ेला। प्रिय मंडली तड़को लेखा जाइछि युवा ए सब पड़ेबाटा लोक माने सब देखले कहिले वास्तविक ए युवा ठीक लोक नहीं ए माइकिना ठीक ये जदि हुरी हटा न होई थांते ताहाले कौन आका करी थांता। ये भल स्त्री थिबा हेतु पुरुषर सतीत्व रखिबा स्त्री हेतिबा हेतु ये चिल्लेला तापरे ये चिल्लेलाटा देखिकरी से पळेला रो उलग्न ही पळेबाटा आमे भी देखिछु कत घटनाटा सत्य ना मिछ सत्य ना मिछ ये दर्शन करवाटा सत्य ना मिछ ये उलग्न ही पळेबाटा सत्य ना मिछ एले किए सत्य किए मिछ जोसेफ सत्य ना से स्त्री सत्य जोसेफ मिछ ना से स्त्री मिछ तमर जीवन जदि एमती आसीबो केमती छटपट ना पळेबो जोसेफ पर ना मंडली एथिपाई आसु पाप आमान को मर्त्य शरीर रे राजत्व न करू। आज हे युवा माने युवती माने तुमे गोटे गोटे आदर्श युवा युवती हेब ए जोसेफ परी एई प्रकार जीवन रे प्रभु को निकट रे निज निजको समर्पण कर पाप को जय करबा को पड़िबो। तेन कर प्रथम जहन लेखा जायछि गोटे अध्याय गोटे पद पढ़िबा तापर शेष करबा 3 अध्याय प्रथम जहन 2 अध्याय 14 पद लेखा जायछि। तेन को युवा मान को जहन कहले हे युवा माने तुमे माने बलवान कारण 2 अध्याय 14 पद ठीक पढ़। हां हाँ पढ़ पढ़ हे पितृ गण 14 पद ना हाँ हाँ पढ़ कहीं हाँ वत्स गण मो तुम्हा मानक निकट को लेखिले कारण तुम्हे माने पिता को जाने अच्छा। हे पितृ गण मो तुम्हा मानक निकट को लेखिले कारण जे आज्ञारु अछन्ते ताहा को तुम्हे माने जाने अच्छा हाँ हे युवक माने हाँ मो तुम्हा मानक निकट को लेखिले कारण तुम्हे माने बलवान पुणी ईश्वर को वाक्य तुम्हा मानक ठारे अछि और तुम्हे माने पापात्मा को जय करियछ। हालेलुया बलवान तेन करी तिमोथी को कहले तमर यौवन अवस्था रे केही तुमको तुच्छ न कर तुमे बलवान। तेन कर आसंतु पिलाने प्रभु को गौरव करवा आउ प्रभु अनुग्रह करंतु। अल्प समय आमे प्रार्थना करवा समस्त ईश्वर ठारे प्रार्थना करवा। स्वर्गीय पिता तुम्हारी महिमा गौरव स्तुति प्रशंसा हेउ तुमे दया कलरे प्रेम कल युवा मानक संगे तुम वाक्य कथा